थो पेर में कंडो वॾो को सूर थी समझी, लॻे थो पेर में कंडो वॾो को सूर थी समझी, नकी तो नक टोपा जो ॾिसी थी गुल सोनेली, चवी थी फुलड़ी पायां हथेली कीअं समझायां। सुबुह जी हीर थदड़ीअ में ॾिसी थी माक जा कतरा, अकनि ते राति जे किरिया लॻनि था समुंड जा मोती, चवी थी हारड़ो ठाहियां हथेली कीअं समझायां। सफ़ा तूं दादली साइण भरियो तो भर्त बि नाहे, सिबण जी सुरत बि नाहे, ॾिसी थी मोर जो खेड़ो, चवी थी विंजड़ो ठाहियां हथेली कीअं समझायां। नकी तो गीत लाॾेलो कॾहिं को गुनगुनायो वा, नकी तो आरती ॻाती ॿुधी थी राग वैरागी, चवी थी कांगड़ी ॻायां हथेली कीअं समझायां। जुती जदीद पाइण सां हलण में पेर थिरकनि था, ॾिसी थी रूप संभारा करी थी खूब नचकारा, चवी थी रक्स में आहियां हथेली कीअं समझायां। छुअण सां छिरक खाईंदे ॾंदनि में आङरियूं ॾेई, शर्म में नेण ॿूटी थी ॾिसी थी ॻोठ जा बालक, चवी थी मां बि झूलायां हथेली कीअं समझायां। नकी भॻवान सां नातो नकी शैतान खे सजदो, करी इंसान जूं ॻाल्हियूं ॾिसी थी रूप कृष्ण जो, चवी थी सीस निमायां हथेली कीअं समझायां। गुज़ारे ॻोठ में जीवन ॾिठो तो ॾीपलो नाहे, करी थी केच जूं ॻाल्हियूं ॾिसी थी फैशनी मायूं, चवी थी शहर घुमायां हथेली कीअं समझायां। वणनि सां वास्तो नाहे गुलनि खां ॾूर घारी थी, नकीयां शौक़ सावक जो सुंघी थी महक मरवे जी, चवी थी पाण पोखायां हथेली कीअं समझायां, हथेली कीअं समझायां।